यार, कहाँ पे लेके आ गए तुम मेरे को? इतनी गंदा तो नेचर है यहाँ का, छी। अरे, गंदा नेचर क्या हो रहा? सही तो माहौल है। ऊपर से मेरे से चला भी नहीं जा रहा। देख ना, ये क्या है? सुथरी लग गई कसम तै, माँ कसम। घणी सुथरी यार, पैर ले ने देख, गांव में बेइज्जती हो के जींस टॉप इतनी इतनी, वो लांडी लांडी पहरे, सुथरी लागोगे? कितनी गर्मी है, ये तो देख लो यार। गर्मी में ऐसे ही घर में एसी है? घर में एसी है, ये बता दो पहले। तो कल लुआ दूंगा। यार, न्यू भूंडा मुंह मत बनावे, तेरी सारी डिमांड तो पूरी करूँ हूँ और या भी कर दूंगा, थोड़ा तो एडजस्ट कर ले यार। यार, इस गांव में अशांति के अलावा और कुछ भी नहीं है। जहाँ देखो वहाँ ची ची पी पी, ची ची पी पी। थक गई मैं एक ही दिन में। नू बता दो, वापस कितने दिन में चलेंगे? हाय, देख, न्यू बोले है ना, तू घणी प्यारी लागे, फूल ए झड़े हैं, छो में ना आया कर। और चल पड़ांगे, घरां तो पहुंचे ना, हाँ, इब तो पहले उल्टा चलण की लाग गई। एलर्जी होने लगी इनसे मेरे को, जाके निकालूंगी सारे। यार, क्रीम व्रीम ला लिए यार। क्या यार, मैं एडजस्ट नहीं कर सकती ऐसे, आपको अच्छे से पता है, इतने सालों से हम वहाँ रह रहे थे ऐसा। राम भी बिरान के कर कमाना, ना तो बरसता ना और किमे। किल्ले बावां सां, उसमें जाम जाम्या, उसे फिर और करामाटी करके धर रखी गुजराम ने। तो आए गेड़ा न्यू करे, बेटेम बरस्या करे सै, फसल न्यू हो जाएगी, न्यू चोखी होगी। और बारिश की जरूरत कोन्या, जब बरस्या करे खराब करण खातर। क्यों दा, के ढंग सै भाई? के ढंग होता बाबू, बारिश आई थी काल, आधी तो खराब भी हो गई। या ले, खर्चा लाग जाए। भाई। अरे, राम राम सा। जिंदा रहो, भगवान बनाए रखे भाई तुमने। जींदी। बस जिंदा रहो। अब राम राम। फोन कर दिया, लेण आ जा। अरे इब तने जिक्रा भी ना करया, का माल लाग रही सा। पापा जी, मैं तो ये बोल रही थी कि जाना ही क्यों है, बताया ही नहीं क्या काम है क्या नहीं। आराम से शहर में रह रहे थे, खामखा यहाँ आके पड़ गए। ना एसी है, ना लाइट है, क्या करेंगे यहाँ पे? अरे यार, मैंने बताई तो थी, एक दो दिन में हो जाएगा सेटलमेंट। और इसने सिर पर कर ले, जब ससुर स्यामी खड़ा होता, नू ना खड़े होया करते। अरे, तो पापा ही तो हैं, प्रॉब्लम क्या है आपको? कोई आपत्ति है पापा जी? मैं एक बार चाय बनवा लूँ। कमरा बताओ मेरे को। एसी नहीं, कम से कम कूलर तो होगा। पंखे, पंखे भीतर सब किमे चले भीतर। कूलर? हाँ, हाँ, कूलर भी है, जा भीतर है। हाँ, जा बेटा, जा। मान्यो है, रही तो कोना को इस माहौल में। अरे अजीब अजीब लागे है। गाम में कन्नी आई है। नू ना किया, मार सिर पर पल्लू था जब तो। और तू गेट में बड़ते के माखी छींक गई। कानून कायदे कती ए भूल गए के? गाम में इज्जत है, क्यों माटी मिलाओ सो रे? और लोगां ने देखी होगी, के कहंदे होंगे, अक नरसिंह का छोरे की बहू सै। तो बाबू, पुराने टेम थे वो, 2026 साल या किन ख्यालां में बड़ रहे हो? और पुराना टेम था, जो एक एक हाथ के घूंघट करे हांड्या करदे। भाई जी, जे देश का जैन गिड़ा आ गया, वो घूंघट गाती थी ना, जितना देश भी ठीक चल रहा था और परिवार भी ठीक रहा करते। तो बाबू, देश के बहू आण लाग रही है, मैं के न्यारी ले आया? और मन्ने कौन सा न्यारी इज्जत में भंग गेर दिया? चल ठीक सै, चाय पानी पी तू भी। तेरा काम कुम तो ठीक चल रहा है? मेरा तो ठीक चल रहा है। बैठ जा। खा लिए फोन वाला ने, इस पर और तू इब तो बंद कर दे। तो उसका आ रहा है बाबू। अच्छा, गुलाम, गुलाम हो रहा है तो इसका। मन्ने तो इसा ढंग लागे ही सा हो रहा है, या नू कहेगी कि उरे मूत तो उठाए मूतेगा, नू कहेगी उरे बैठ तो उठाए बैठेगा यो। बात तो तन्ने लागण लाग रहा है। 1 मिनट खड़ी हुई थी। देख लियो और भेज लियो शहर में, लियाओ शहर की बहू, देख लिया झटका। जब शहर की तैयारी होगी, तो देख ले प्रकाश और का बहू आ रही, आछी पढ़ रही है, लखतरार लाग रही है, ओढ़ घूंघट करके जावा है। पूरा बेरा पट्या करे संस्कारां का। इब इन्ने शहर में खाए होड़े हैं, रेहड़ियां पे खड़े हो के चाट पत्ते, इन्ने के बेरा घूंघट गाती के हो है, इज्जत के हो सै। सही कहो हो, जिद्दे तो कहां थे, आ कोन्या बसावें ये शहर आली। कोई ढंग की छोरी सी देख के ना, अर कर दे ब्याह। पर ना, टिंगर भी मान्या कोनी, मन्ने तो पसंद कर राखी है। या देख लियो पसंद, चज्जे। इब गाए जा कितनी बातां ने, जा किमे रोटी टुक्का करवा दे बहू के गैल लाग के, इसका तो कालजा लिकड़ेगा ना, गर्मी खा जाएगी इसने। पेठे लाग रहे थे दो बड़े बड़े, राम में तो जाणे कौन तोड़ लेगी अर कौन नी, बेरा भी नी पाटण देंदी। कित तो घुस रही है तू, के टोण लाग रही है इन बेल्यां में? अंगूर टोऊं हूँ, पेठा की बेल सै तो पेठा ही पाओगा लाग गया। ओड़ बड़ा कोला लाग रहा था और मैं सुथरी ढाल पत्ता के नीचे ढक के गई थी। मैं कहा, ले सांझ ने तोड़ के ले जाऊंगी, बनाऊंगी। तो इब तन्ने ना दिख रहा ना वो, इसका मतलब तोड़ लेगी कोई सी। और जद तो कोनी दिख रहा। क्यों माथा मारण लाग रही है? घरां चाल अपने। वा सै ना चाची पुष्पा, पक्का उकी बहू आई होगी। दो दिन तो नीत डिगा री थी, कद कोळा पक्कैगा, कद देवेगी। अर मन्नै उसतै धाम कही थी, मखा बड़ा सारा काट कै आधा दे दूंगी, पर नीत डिगी ओड़ी सै दोनों सासू बहुआं की, तोड़ लेगी साबता। कोई ना, तो उननै भी खा लेण दे दो घड़ी पेठा। अर ऊं भी अपणा तो हफ्ता में तीन के चार दिन बणै है ना यो। हाँ, सारे दिन यो ही बणै अपणै, किमे याद भी रह सकनी। कल आलू की सब्जी थी, उसतै पहले दिन चटणी थी। ए माँ, रायता था। हाथ जोड़ूं, गिणवाओ ना, छिक रहा हूँ मैं तो थारी सब्जियां तै। अरे सब्जी की होड़ कोनी होंदी श्याणा, प्लाट में बेल भाल लगा दी, बढ़िया है। हाँ बेटा, ले भगवान की, ये एक भी काम अपणा आप कोनी करै श्याणा, और ना थम कहो, कह दे बेटा नू कहावै है। कोई ना, तो तू कर लिया करै, एक काम की जगह दो कर ले, तू के घिस जेगी? क्यों, मेरे के जी कोन्या? यार, तन्नै बेरा ना, वे शहर में रहणी है, उन पै कित काम होवै है। थोड़ा बहुत अपणा आप कर सकै वे। थोड़ा बहुत के यार, वे छुट्टी मनाण आए हैं, महीना में एक दो बार तो आवै हैं वैसे। मैं भी जाऊँ मेरे पीहर में, ले बाळकां की छुट्टी पड़गी, जा आऊँ, पर उड़ै काम पड़ा दिखै ना, अपणा कर लिया करूँ। किसी के ऊपर आफत कोनी पड़ती, जिस ढाळ मेरे ऊपर हो रही है ये, पर दूसरे नै के कह दो, जो मेरा ही खसम कोनी मानता मेरी। तन्नै खुद नै अपणा आप तन्नै सोचणी चाहिए। अरे ले तो सारे दिन यहाँ लागी रह है। तू भाई किसे नै बातां में ऊपर जाणे ना देवै है ना, तन्नै बेरा है वा कत्ती एक काम कै भी हाथ ना लावै, फेर भी तू सुणाण लाग रही है। हाँ, तो थम कह्या करो ना। अरे मैं तो नू कहूँ हूँ, वो थारा भाई आ रहा, लेके जाया करो उसनै भी खेत में, एकला लागा रह है। काल भी सारी रात घर नै ना बड़ा, पाणी लगाऊं था मैं। बाबू हर ना मानते ना, मैं तो ले जाऊं। बाबू हर सुणाण लाग जाए जब बे। लेके जाया करो गेल्यां खेत में, तड़क्यां का नहाणा धोणा, जाओ भाड़ में, घर के काम में लागी रहूं। इब तो और तो या है, पीछे साची पूछण, दो दो सब्जी, रोटी, गरम खाणा पाणा। पहले ठीक था, सबेरा बणा दे, सांझ ताईं रोटी खाई जाओ। कोई ना, थोड़े दिन के चौचले सह ले, फिर अपणे शहर में चले जाएंगे। दिव्या। हाँ? वो मेरे कपड़ों की प्रेस कर दी थी? बेबे, कपड़े धो दिए, वे थोड़े हैं। तो प्रेस भी तो आप पे कर ले, मेरे पे कपड़ा बढ़ जाएगा। अरे तो प्रेस भी तो करने होते हैं यार, धो दिए तो क्या हो गया? कब करेगी ये बता अब? अब तो लाइट है नहीं। मन्नै बेरा लाइट कोन्या, अर लाइट आओगी सांझ नै 6 बजे, और उस टाइम हो जाएगा रोटियां का टेम। अर बेबे, अपणा कपड़ा का प्रेस कर लिए, मन्नै कोनी आंदी। तो फिर तेरे को आता क्या है? अरे घर में रहती है, सब प्रेस के ही कपड़े पहनते होंगे, ऐसे ही पहन लेती गंवारों की तरह। भाई गंवार तो हाथ ना, कपड़े तो खूब बढ़िया पहरां हां, पर प्रेस का पहरै कौण है? तेरा जेठ पहरै के सुसरा, और वो भी कदे कदा, वो ब्याह शादी में जाणा हो साल 6 महीना में जद, वो अपणा आप कर ले है। मन्नै तो परेशान ही ना करता तेरा जेठ। परेशान नहीं करता? तेरे दिमाग में, बुद्धि में कुछ घुसै है, नहीं घुसता? तेरे को एक बार आराम से बोल दिया ना, मेरे कपड़ों के प्रेस कर दे, चल के जा। बेबे कोनी करदी, नौकर कोनी इस घर में जो तू हुकम जमाओगी। तेरा भी घर सै, तेरा भी सासरा है, अपणा काम आपे कर ले। नौकर ही है और है क्या इस घर में तू? काम करने के लिए तो ला रखी है, अगर नौकर नहीं होती तो कहीं शहर में रहते तुम? बावळी हो रही है, शहर में रहवैं वे ही काम करै के, अक वे ही बहू बेटे होया करै? हे भगवान, मैंने सुना सुना था बस यहाँ के बारे में कि ऐसे लोग हैं, ऐसे नहीं। आज देख भी लिया, जीता जागता उदाहरण। भाषण देण की कोई जरूरत कोन्या, आगी समझ में? अपणा काम आपे कर और ना मेरे तै टोक्या कर, सारे दिन लिब लिब के गिटपिट बोली जावै। दिव्या, तेरे जैसी बदतमीज और नीच औरत मैंने आज तक नहीं देखी। मतलब तू अपनी जेठानी का कोई काम भी नहीं कर सकती क्या? मैं तो अपणी जगह खूब ठीक के हूँ, और बदतमीज होगी तू। संस्कार तो रत्ती भर भी ना। वो मेरे को ये बोल के लाए थे कि वहां जाके वो एक है गंवार सी, सारे काम कर देगी, लेकिन तू तो कुछ कर ही नहीं रही। तू है क्यों इस घर में फिर? सारा घर का काम कौन करै? रोटी टूक मैं करूँ, अरे इस घर के किस काम का मैं करूं क्या? मैंने तो एक काम बताया था तेरे को, वो भी नहीं हुआ ना। तू ही करेगी प्रेस तो। अब देख। बेबे, मैं कोनी करवाऊंगी। ये तो अच्छे शहर के बाळक आया क्या करै, दिल्ली की बिल्ली आड़ै इस गांव में बेचेगी आके ना। पाणी भी कोनी पीण दे ढंग तै तो ये मन्नै। कोनी करूँ, मेरे पे ना बणै एकली पे। चादरें सारी टूट गई है तो बोतल बातल में गेर दे सैं। बाबू। हाँ भाई। के करै है? ये भाई नू ना गेर दिया करो बोतल बातल, आड़ै देखिए कांच फूट गया, नीचे जाएं खामखा बोतल के। बाबू, यो जो टूट गया है ना, यो तो कह रहा दोबारा भी जुड़ जाओगा। उड़ै बेबे घर टूटण लाग रहा है। तेरा दिमाग चाल गया के? के कह सै तू? घर टूटै सै? फोन आया सै बेबे का। एक तो उसकी सासू थी इसी, इब उसकी जेठाणी आगी, वा कान खाण लाग रही है, शहर की हवा। और कान कान कोन खांदी, रोळा मचावै घरां उसके लिए। भाई, फेर उसनै के घणा अपन लाजमी लाई खाण नै, नू बता दे ना, मैं फोन करूंगा आज, छोरी तै सारी पूछूंगा। फोन करे तो काम ना चालै बाबू, इब उड़ै जा फैसला करके आ, जे तेरे बस का नहीं हो तो मैं जाऊं फिर। अरे क्यां तै कोन चालै फोन तै, बता दे नी, इसी इसी सुणाऊंगा। फिर के फायदा उसतै? किसने कहा होगा? तू उसके सुसरे धोरै फोन कर देगा, वो न्यू कहता ठीक सै जी, सुलझा दूंगा, समझा दूंगा, बस हो गया, ले तोड़। भाई, छोटी मोटी बात घर में हो जाए रविंद्र, ठीक सै? बाबू, एक बड़ी बात नहीं करनी चाहिए। मैंने कहा, मेरे एक बेबे है, मैं उसतै दुखी नहीं देख सकता। रोण लाग रही थी भरड़ भरड़। तो भाई, मैं जा आऊंगा, ठीक सै? जा आऊंगा, कद जाओगा? आज जाके आ। तो के शक्तिमान सूट के चल्या जा, तड़कै चल्या जाऊंगा, सांझ कै चल्या जाऊंगा। तसल्ली ना तेरे, चाल मैं तेरे के लिए बाइक पर चल पड़ूंगा। तू भी चालैगा? हाँ। भाई, तेरा दिमाग सै, तू किमे सुणा देगा, और खामखा की छोटी बात सै, फिर बड्डी बात बन जाएगी। और मैं कह आऊंगा चार बात है। और मेरी बेबे नै मारण हो रहे हैं, मैं चुपचाप बैठा रहूं, देखता रहूं बस सब किमे। तेरी तसल्ली कोनी, अगले नै एक बार न्यू हाथ जोड़ दिए ना, ठीक सै जी, म्हारी छोरी गलती होगी, ताम तो कती है ना उजड़े सो, न्यू भी कह देगा तू, तसल्ली ना तेरी। मन्नै पप्पू तै न्यू कही थी खेत में, भाई 10 मिनट फालतू पाणी लगावैगा, तन्नै के करया, तन्नै तो थपड़ा करया जाके नै उड़ै। हाँ तो मारूंगा अगला का। हाँ? 15 मिनट क्यों चलाया उसने? जब 10 मिनट की बात हुई थी, 5 मिनट तन्नै बेरा है, आधा किला भीज्या आज के दिन। जिब्बे तो मैं तन्नै किते कोनी घालूं, किते घालूं सूं ना, ओड़े उल्टे खुट्टे काढै तू। बाबू, उल्टे खुट्टे कोनी काढदा मैं, हक की बात कहूँ, जिब कोनी भेजदा तू मेरे ताईं। और आज के दिन जो सच बोलै है ना, उस ताईं तो लोग दबावै हैं, मेरा बाप ए इसा है जिब। चाल तो भाई, और चला ली तलवार। हाँ। ठीक सै। तो चाल आगै नै हो ले, आग लागण दे इस पतरे कै। और लिया है सुसरा। या टूट जाएगी। टूटी तो पड़ी है। हाँ, घणे नोट सैं तेरे पे। लिया होगा नहीं। चौधरी, मन्नै न्यू बता दे, मेरी बेटी अब अनाज खा सै के? सारा काम इसका करम में लिख दिया, सारे रल मिल के करया करें। चौधरी साहब, मानूं हूँ, फिर के हो गया? घर में चार बासण सैं, खुड़क भी जा, थोड़ी बहुत इनकी दौर जिठानियां की होगी, होगी। तो इसमें और बड़ी बात तो सै तो के न्यू होया करै के? तो मौसा, संदका संदकी मेरी भी ना लिया करते। हम और काम करण लाग रहे, नौकरी हम करां, एक काम करवा लो तो घर का करवा लो तो बाहर का करवा लो। अरे, मेन बात तो ये है, ये बदतमीज है, इसको बोलने का ढंग नहीं है। देखी, मेरे आगे न्यू बोला, मेरी बेटी पत्थर आत्मा गा के घेर देती होगी, कोई बात होगी? तमीज सिखानी चाहिए अपनी लड़की को, कैसे रहना है घर में। तन्नै सै तमीज, मैं अकेला को के कोन्या? तो बहुत तमीज है। देवर, आ गुदड़ सै, तन्नै तमीज सै। थोड़ी बहुत तमीज इसमें होनी चाहिए, मेरे बाबू गैल जुबान क्यूकर लड़ावै या? क्यों? तो हम थोड़ी कहां हां, हमने किमे कही हो तो बताओ। इस तै फालतू के कहा होगा? अरे घर में माणस आ जा, न्यू जात ना तारया करै। वाह मौसा, तू सही, मन्नै फांसी तोड़ दिया। घर आए नै चाह पाणी पूछ लियो और किमे सेवा पाणी करनी हो तो वा बता, पर एक तरफा सुन के नै किसी का फैसला ना लिया करते। हाँ, तो ये तो पूछ लो, इनकी लड़की के साथ कर क्या दिया हमने? फांसी पे चढ़ा दी क्या? मार दी जान से? चौधरी, किमे बोलोगे, कोनी बोलोगे? ये न्यू ही बोलेंगे। के कह दी इसी न्यारी है? अर हद तो तेरी छोरी नै कर राखी सै। एक बात बता, इसने फोन कर दिया और मुंह उठा के नै आ गया, कम तै कम म्हारे तै बात तो करनी चाहिए थी। अक चौधरी साहब, के बात सै? सारा कुणबा एक हो गया भाई। या चीज ना दिखती माँ, बस एक बार कह दी कि मैं वो चाहे झूठी हो चाहे सच्ची हो, गलती म्हारी दिखे फिर। अरे मत बोलो, आपकी गलती दिखेगी फिर बाद में। चलो। न्यू क्यूकर गलती दिखेगी? हमने किमे कमी करे ना राखी जब। तो काम हिसाब का हो सै। के बात है? हिसाब का नहीं सै, कितना काम सै घर में, हैं? और वो बालक रहण खातर आ रही सै, तो दो काम कर दिए तो बिजली पड़गी, हैं? रहण दे माँ, जे या ए बात सै तो दो काम वा भी कर सकै। सारा दिन ब्याह के पट्टे कोनी लिख रहा। मेरी बात सुन, उसका काम करेड़ा कोनी इतना, और मेहमान सामी ला रही है वा, थारा धंधा फूकण ना आ रही। तो मेहमान एक दो दिन के होया करै। डट जा। डट रही हूँ मैं तो। रख ले। चौधरी साहब, किमे बात कोनी कहो कि बालकां गलती, मैं समझा दूंगा, कोनी कहेंगे आगे तै। दो चार बांदी लगा द्यां, या भी बैठ जाएगी जमा, एसी भी लगवा द्यां, सो जाएगी। अरे तू कर लिए थोड़ा बहुत काम, घर का रोला मिटाना हो, किसे पर मिटा ले उसने। पहले कदे चाचा ना करी इसने, पहले भी तो सारा काम करया करदी। उन बालकां का दुख हो रहा इसका, आयोड़्यां का। दुख तो मेरी छोरी का सै, और अच्छी ना लागदी ना, तो बेटी बैग में सामान घाल ले तेरा, चाल आड़े तै। ये शिक्षा हाँ जब तो बसा लेगी। के कहण लाग रहे हो? तो ठीक कहूँ सूं जी मैं। छो में फैसला लिया होड़ा ठीक कोनी होया करे। घर बिगड़ेंगे, चार लोग थारे तै सुनावेंगे, चार म्हारे तै। मैं कहण लाग रहा, मैं समझा दूंगा उन्हें, कोनी कहेंगे किमे आगे तै। तो मेरी छोरी नै गाळ की जरूरत ना सै न्यू, हिसाब का काम करेगी मेरी बेटी। बाबू, काम तो कोनी घटदी मैं, काम तो जी मेरे पै और 10 करवा लियो। माणस गिर जाया करै उनकी बोली तै, बोली जणू पत्थर मारै है। अर जै मेरा सुसरा न्यू कहवै, आगे तै या बात कोनी होगी, तो ठीक सै, समझा देंगे। बैठो तो मैं चाय पाणी बना। हाँ, चाय बना दे बेटा, बैठ जा चौधरी। जा तू, के म्हारे सिर पर खड़ी है बे। और बेटी फोन कर दिए, किमे दिक्कत हो तो, ठीक सै? हाँ, हाँ। ये शिक्षा मत दे के जाया करो। माथा ना मार चौधरण, ठीक सै? पी ली तेरी चा। बैठ जा चौधरी। पी ली जी मन्नै। अरे थोड़ी बहुत तो इज्जत छोड़ दिया करे। घर के स्यामी तै हाथ पकड़ के भीतर खींच ले। न्यू थोड़ी होया करे, बतलाण लाग रहे थे, उड़ै आ रहे बाहर के आदमी। तो इसमें गलत क्या था? दिख नहीं रहा, वो और उसके पापा कितने बोल रहे थे। बे कमाल है, तेरा भी कसूता काम है। अरे जब थोड़ा मोटा काम करवा ले, हाथ बटवा दे, तो के फांसी आ जा? अच्छा। तेरी वजह से सुनना पड़ रहा है, जो इतने पंचायत इकट्ठी हो रही। अच्छा, वो लोग जॉब करते हैं शहर में जाके, जो मैं गांव में आके उन लोगों का काम करवाऊं? पागल हूँ क्या मैं? सारा काम मेरे ही नोट में लिखा हुआ है क्या? यार, काम वाली बात इसी है, शर्म मा न्यू कहूँ, अगर जब उड़ै तै आ जाओ तो थोड़ा मोटा हाथ बटवा ले काम में। के फांसी आ जांदी, जब थोड़ा काम कर लेंदी तो। ना वा फोन करो, ना ये माणस आवो, ना या पंचायत जुड़ाओ। वाइफ मैं हूँ या वो है? मैं हूँ ना, मैं हूँ ना, हाँ या ना? अरे, तो हाँ ना की कौन सी बात सै? लुगाई तो मेरी तू है। फिर उसकी बात तो क्यों इतनी ध्यान में रख रहे हो? स्याणी। मैंने एक बात बोल दिया ना, मेरी कोई भी गलती नहीं, गिर जाओगे, मेरी कोई भी गलती नहीं है इन सारी चीजों में। उसकी गलती है, उसको मैंने सिर्फ एक काम बोला था, भाई मेरी प्रेस कर दे कपड़ों के, नहीं करी। आप कर लेंदी थोड़ी। अरे तो यार, न्यू बेरा है, वो सारा काम करे है, आप बाहर जावा, ये घर का कितना काम हो जाए घर में। तो फिर सैलरी भी तो यहीं आती है अपनी सारी, हम तो नहीं रखते। तो मैं उसकी मेर लेने वाली बात ना कहंदा। देख, सीधी सी बात, मेरी सुन लो पहले। सीधी सी बात ये है, यहाँ पे प्रेस दूसरी है, हमारे पास वहाँ ऑटोमेटिक प्रेस है। इस प्रेस से मेरे से नहीं कराए जाते। यार, एडजस्ट तो करना पड़ेगा। नहीं कर सकती मैं एडजस्ट, बात खत्म। अभी चल लो शहर। पागल हो रही है। तो? इब्बे चालो, आया ना 2 दिन नहीं हुए हैं, क्यों तमाशे दिखावा है? ये यार, शहर में ये चीज, मेरा कहने का वो मतलब नहीं था, देख। मैं बता रही हूँ, मैं सीधी सीधी बात बता रही हूँ, लास्ट बार। अगर यहाँ रहना है कुछ दिन और, तो चुपचाप मेरी बात मान लो। जैसे रह रही हूँ, वैसे रहने दो। सारी बात तो मानूं, देख, कति शांत दिमाग कर ले तो, और नहीं। ठंडी होकर देख, न्यू सोच, ये चीज बहुत बड़ी है गांव में। आवे हैं अड़ोसी पड़ोसी, देखे इनका रोज का जमघट लाग रहा है। 2 दिन हो गए ना मैं आई, एसी लगा? एसी वाला श्याम ना दे। पागल समझ रखा है मेरे को। मैं आगे ये मेरे साले चक्के में कहे जाओ, मैं इनकी मेरे नहीं लूं, जो तन्ने अच्छा लगे ना वो कर। राजी? पानी ला दो। ठंडा। चाय बना ले हम तेरा। गर्मी में कौन चाय पीता है यार? मतलब इस आदमी का ना दिमाग। नींबू पानी, मेरा दिमाग फिर रहा है। गांव में रह रह के इसका दिमाग ना यहीं वालों जैसा हो गया है। ला दो पानी। अरे ऋतिक, हाँ बाबू, वो भाई खेत खात में बिहाड़ी लाग रही है कि ना, कदे और आके मंडे रहे? लाग तो रहे हैं बाबू। टाइम पर लगवा ले भाई, ये बूंदाबांदी में जो प्योद लाग जाएंगे ना, तो अच्छी उठ जाएंगे एकदम। मैं न्यू सोच रहा था बाबू, बूंदाबांदी कम हो जाए एक बार, फिर लगवा लेंगे धान, क्योंकि किला में पानी भरया खड़्या है, कदे प्योद मर ज्या। कितना मरे भाई, इतना आराम कोन्या, पर से ये बे दिखा है, किल्ले भरे, ये तड़के टूल भी चलाने पड़ेंगे। बे हाँ बाबू, मन्ने तो ही देखियो कदे काल ने वो हो जा। किमे ना हो, तू लगवा दे उन्हें सड़ सड़। ठीक, हाथ खुद मैं ठा ल्याऊंगा, गल की गल बगा बगू दियो उन्हें। कोई ना, मैं ठा ल्याऊंगा, थम क्यों दुखी हो, मेरे तै बता दो किस कते लेके आनी है। वो बनिए कते ठा लिए, मैं कह दूंगा उससे। अर एक भाई माड़ी बोड़िया ने समझा दे, ठीक ना बोले, घर ने कलह मिटानी हो तो किसे बड़ मिटा ले आदमी। बाबू, मन्ने तो कई बार समझा ली, अर मन्ने तो इतनी भी कह दी, मखा महीना में एक दो बार आवे है, तू कर लिया कर काम, किमे ना जोर पड़े ना तू घिसे, पर वा बात माने कोनी बाबू यार। अरे कब तो या भी ठीक सै, वा अपने काम तो करे सके है, फिर कोन्या करे भाई वो अपने। तो तुम सौखी तै कहो ना बाबू। सौखी तै भी कही थी भाई, इब के करूं, सौखी आप उसकी दाब में सै, को बोल ना उसका आगे वो। जिद्दे कहूं, एक जना वो नरमी खेंच जाएगा ना, तो कितनी की देर भौंकेगी, आप चुप हो जाएगी भौंक के। कोई ना बाबू, समझाऊंगा मैं फिर तै, मानेगी तो। और उसका पापा आया था, के कह था, मैं तो खेत में ताण ना पाया। के कहो था? ले जाण की कह था, इसने छो मारया था और के जित मसे हाथ पां जोड़ के डट के जित भेज्या था, मखा जा चौधरी आगे तै कोन्या कहोगी। जिद्दे कहूँ तू भी समझा दिए, सौखी तै भी कहूँगा, वो कह देगा उस तै वो भी। मैं तो समझा दूंगा बाबू अगले, बाकी सही छो मारे थे, गलती ना है इसकी भी। और मन्ने बेरा हो तो फिर के करा भाई, जै इन्हें पैसे देने बंद कर दिए तो खेती में कितना के कर लेंगे अपन। ठीक सै, इतने गाडा गुरड़े हैं मेरे यार, गुरड़ा लो। कोई ना बाबू, मैं समझाऊंगा, करूंगा बात। ठीक सै जा। हाँ, लिए खेत में कह दिए, तड़के तो अपने लाग जाएंगे वह। ठीक है बाबू। अरे यार, मेरे को एप्लीकेशन दोबारा डालनी पड़ेगी। लीव तो 1 महीने की ली थी, 1 महीना पूरा हो गया। अभी तो 2 महीने और लगेंगे मेरे को, तो इसीलिए तो ये लोग नहीं समझते ना काम की। तू कहाँ है? गई? अरे वाह, चलिए भी ठीक है। सॉरी ताई जी। तेरे को पता नहीं है, तमीज नहीं है क्या? कहाँ जा रहा है? कितना महंगा फोन है, तेरे माँ बाप ने देखा है आज तक इतना महंगा फोन? तेरी इतनी हिम्मत? हाँ, होगी हिम्मत। मेरे तै किमे कह ले। के मतलब था ये थप्पड़ मारण का? इसका के मतलब था माँ छोरा के थप्पड़ मारण का? इसकी गलती ना दिखी तन्ने, क्या करा इसने? के कर दिया इसने? फोन में स्क्रीन के हो गया इस फोन का? और आ जाएगा सुसरा। अच्छा? बालकां तै बढ़ के है के? 1 लाख का फोन है, कभी जिंदगी में देखे हैं 1 लाख? तेरी इस घटिया औलाद ने ना मेरा फोन खराब करवा दिया। मेरे सारे इंपॉर्टेंट डॉक्यूमेंट्स हैं इस फोन में। बस, तेरी इस घटिया सोच पे थू है थू। मेरा बेटा की करोड़ां की जिंदगी है, के मोल लगाओगी मेरी औलाद का? तेरे बेटे की 1 करोड़ की जिंदगी को अपनी सैलरी में खरीद दूं मैं। क्या है ये और क्या तू है? बेटा, जा तू भीतर खेल ले। और जे तन्ने इतना ही घमंड है ना अपनी सैलरी पे, तो एक बालक ही जाम के दिखा दे, खरीदेगी और बेचेगी तो के? 10 जाम दूं ऐसे ऐसे, पर मैं गंवार नहीं हूँ। मुझे फिक्र है मेरे फिगर की और हमारी सैलरी की। इसे फिगर का तू अचार घाल लेगी? अरे जो एक औरत ही पूरी ना हो पाई, एक औलाद ही ना जाम पाई। माँ! घणी ना बोले, फालतू टेटे करण की जरूरत कोनी, काम सै ना वो कर ले, तन्ने कोनी बेरा। और अगर आज के बाद मेरा हाथ लगा दिया ना, तो काट दूंगी, समझ गई? इसका आसपास भी नजर मत आया कर बस। बदतमीज। माँ, इसकी कोई गलती कोनी थी। इसकी क्या गलती सै? अपना काम लाग रही थी या तो। आंधे हो रहे हो तुम, हैं? आंधी तो मैं सिखाओगी। माँ, आंधी तो तू हो रही है। मूल तै प्यारा ब्याज होया करे, आज तन्ने तेरा पोता कोनी दिखदा, या शहर आली बहू दिखाई दे है। मन्ने सारे दिखे सै, सुन गी। अर कई बै कह ली, इन बालकां पर सारी हाण चे चे मत करया कर, मत आंधा बरसाया कर तू, के करके छोड़ेगी? इब तो मैं ही करूंगी, जो भी किमे करूंगी। आजा कर ले। करूंगी, करण जोगी ए तो कोन्या किमे। चौधरी, मन्ने नू बता दे किमे कहाणी हो तो मुंह तै कह दे, इस नान्ही सी जान का के कसूर है, छोरा छेत बगाया उसने। और मौसी ने भी इसके ऊपर हाथ ठाया है। हाँ? शर्म आ थोड़ी घणी। क्यां की शर्म है? अरे म्हारा सै, हम 100 बार मारा पीटो, हमने क्या मतलब सै इस बात का? कोई बात हो तो फांसी घाल दोगे इसका? मौसा, बड्डे स्याणे किमे सोच के फैसला लेंदे होंगे, किमे उल्टा काम करता होगा, जब भी मारे होंगे, काल नै बिगड़ जाएगा, किते गुंडागर्दी करेगा, जब ठीक सै। हाँ। कम कोन्या तू, तू तेरी बन्नो नै राड़ जगाई सै इस घर में, अर घणी बार होगी, मन्ने सुणती नै कोनी बर्दाश्त होवे। जिस दिन चौधरी तन्ने कही थी मेरे तै, बोल्या, किमे बात कोनी, कोई कोई छोड़ जाओ, आगे रामायण कोन्या होगी, मैं गलती मानू सूं, ये क्यों होगी, नू बता दो मन्ने। चौधरी साहब, वो बड्डा फोन था, कौन सा होया करे, लाख 1.5 लाख का हो, नुकसान की मारी हाथ भिड़ा और तो फोन तै बढ़ गए होंगे आज के दिन बालक। फोन प्यारा सै, पोता कोन्या प्यारा। अच्छा, एक बात बता, इसका मार दी वा दिखी, तेरी छोरी नै उसका मारी दूसरी का, वा ना दिखी। हाँ, तो बड़ी छोरी पीट ली उस पे। हाँ? तो फिर इसने भी कहो ना किमे, हमने सुणा लाग रहा। सही करे इसने, औलाद को कोई मारेगा तो क्या करेगी माँ? हाँ, तो फिर मन्ने भी टेक दिया। हाँ? हाँ, तो तन्ने क्यों टेक्या, नू लगा? बाबू, बाबू, ना माथा मारे। अरे मेरी छोरी का मारे, तन्ने उसका मारा रे, मेरा बटा रे, वो नौकरी लाग रही, चिपका सके। मेरी छोरी लाग रही है। गुरांदे कोनी, हाँ, जायज बात का वहाँ है। के जायज कहण आए सो? हाँ। राड़ जगाण आए हो तुम? एक काम कर, झोला पैक कर, चल लेके चल इधर। हाँ, ले जाओ। अपनी टूम नै। हाँ, तो ले जावांगे, फिर आड़े ना छोड़ के जावां। मरण ना दे राखी छोरी। तीसरे दिन का त्योहार हो रहा है। तू तैयार हो जा। वो तैयार। बोले पर है। चौधरी, किमे बात कोना करना, छोटी मोटी बात ये होंदी रहे, जे नू घर बिगाड़ोगे के? मेरे पे मेरी छोरी रोज कौन सी तुवाई जाड़ है? हाँ, तो ना तुवाई जा, तो ले जा अपनी टूम नै। हाँ, तो ले जाऊंगा मैं, ठीक सै। और यो देख लो, थारे स्यामी करण लाग रहा है, इसका क्या बने, कण का? अपनी की तो गलती थी, क्या ना कर दी, दूसरे गलती ठहरा दो। बिघन के बीज इसने बो रखे हैं। अरे तू मत जा, जा। कुछ ना करेगा। भाई। ना उठावे। अरे जा भाई। मान ली मैंने मेरी गलती है। चलो। चल बेटी। आजा। मैं भी चलूंगा माँ। आजा बेटा। तू कित जाएगा? जान दे डंगर। किते क्या कर? जान दे। मार दे, तसल्ली है थारी, एक फोन खातर हाथ ठा दिया इस पे। ओ, सार लिए फिर। हाँ, सार लूंगी, जा। हाँ, देख ले, कोर्ट में देखा है, धरते ही पे। चौधरी, अच्छी बात कोनी ये। जो किमे उतरे वो कर लिए। देख, हाँ, करण दो सा आगे। देख लिया, के नतीजा काढ़्या थमने, छो करके क्यों घर नै राड़ जगा राखी सै? एक बात बता, काजल नै छोरा का मार दी, अर इसने काजल का मार दी, बात बराबर थी। इतनी बड़ी तो बात ए ना थी जो इसने इसके बाप अर भाई बुलाए। हम के डरां सां, our new ले जाओ ना तो 360 में ले जाओ। और तो भिणाण तू क्यों मारे थी? तन्ने तो दोनों बराबर सै, ठीक सै, वो दोराणी जिठाणी हो रही थी, आपां थोड़ी बार में चुप हो जा। इब राजी सो इब, के कहेंगे तड़के लोग, हैं? अक रोळा करके गई सै बहू। कहण दे, लोगां का तो काम कहण का, अच्छी होगी तो भी दो बात कहेंगे, अर न्याऊ होगी तो भी, नू ना डरया जा लोगां तै। तो तन्ने एक की मेर नहीं लेणी चाहिए, समझ गई? खामखा बात भर के बैठी। अच्छे लखण थे उसके। अरे बाळक पै हो जा गलती खेलते कूदते आणी। देख लिया को ढाणा हो रहा। अरे इन्नै नू बेरा अक दवाई लेगी, किमे खा लेगी पहले, जिद्दे दवाई लेगी, फिर क्या नहीं से लखण सै, टूक देंगे ये। को ढाणा हो रहा सै। अरे रोटियां दूसरे का टाइम हो रहा लोगां का। कोई बात नहीं, रोले करया तो के हुआ, लिया होगी। काजल, ए बेटी। हाँ। तो बेटा, या दवाई लेगी, किमे इस खातर दलिया दुलिया बना दे। पापा जी, पहली बात तो गैस खत्म हो गई है, और दूसरी बात, मेरे को नहीं आता दलिया वलिया बनाना। तो बेटा, दलिया ना आंदा तो रोटी सेक ले, लाकड़ी पड़ी है, चूल्हा बाल जो सिलेंडर खत्म हो रहा है तो। यार, एक बात आप लोगों के दिमाग में क्यों नहीं घुसती? गैस तो अच्छे से जलाना आता नहीं मेरे को, चूल्हा कैसे जलाऊंगी मैं? बता दो जी कुछ तो इनको। के चूल्हा चाल कोन्या हो बाबू, आज ती गैस भी ना चलाई है, ठीक है यार। अरे तो के बात होगी, ना चलाई तो काम करेगी बेटा, जिद्दे होगा। तो थम भी मुंह चलाण लाग रहे हो, डकार लेण लाग रहे हो, थमने भी किमे खाया होगा। तो बाबू ऑर्डर करया था पिज्जा विज्जा, वो खा लिया। अर मैं तमने भी कहूँ था, तमने बोले, सेध जाएगा, हमारा बस की बात कोना। हाँ, तो या पहले बीमार सै, वो खाओगी तो सेधेगा। हाँ, तो फिर इनकी बीमारी का ठेका नहीं है हमें, हम इनकी बीमारी ठीक करने थोड़ी आए हैं, हम तो छुट्टियां बिताने आए थे। और ठीक है, अब मेरा मन और लग नहीं रहा और मेरी छुट्टी भी खत्म हो गई है, मैं पैकिंग कर रही हूँ, आज ही चलेंगे हम शहर में तो कर रही हूँ क्या? मन्ने तो कही थी, मैं ऊपर गया था, मैं कहा इतने घाल ले लत्ते लुत्ते, चाल पड़ांगे अब। हाँ। बेटा, मैं बीमार रही, न्यू छोड़ के जाओगे के? आ जाओ आप भी, नहा धो लो, इनकी बात मत सुनो। तो वहाँ हो जाएगी ठीक, हारी बीमारी, थोड़ा मोटा खांसी कोहर में कुछ ना होंदा, ये मरे है। वाह बेटा वाह। जी छोटे पड़े हैं। मान के औलाद हो थारे बरगी हो, ना तो हम जन मर जे। देख लिया, इन्ने का हेज करे थी के? अरे वाह बहू, कम से कम टाइम पर टूक तो दे दे थी, ना मुंह में जबान थी। तने ले ले के मेर, ले ले के मेर, भेज दी वा घर ने। इब सिड़े जा खाट में पड़ी। सही कहो स्याणा, मन्ने कदर ना करी उसकी। तुम तो बतेरी कहा करदे, और उसने कुछ भी कह लेंदे, फिर भी अपनी बात तो उसने कदे ना टाली। हमेशा आदर करया बड्डा का, और मन्ने न्यू ना बेरा था अक ये न्यू धोखा दे देंगे। ये चौड़े पड़ी दिखने लाग रही। ठीक सै ले, गाडा गुरडा गुरडा लियो, जिस पर गुरडाना हो। सही कहो, उसने तो आपां कहण जोगे भी कोनी। बेटा आ जा, संभाल ले मन्ने। ले मैं ल्याऊं हूँ किते तै किमे बनवा के, भाभी कान्या जा के आऊं हूँ। एक फोन तो कर देंदी माँ, के इतनी पराई होगी के मैं? अरे थम तो मेरे धर्म के माँ बाप सो, थारा कांटा भी लागे तो बड़ा दर्द हो मेरे। तेरा बेटा, पर किस मुंह तै फोन करदी मैं, के कहंदी? मन्ने के तेरे साथ किमे अच्छा सलूक करया कदे? कोई ना, माँ बाप की गाली भी सुहाली लागे बालकां ने। अर देख तेरे पोते का नी। माँ जी, अब हम आ गए ना, अब मत रोवा, हम तने कुछ भी ना होण दांगा। अरे मौसी, हम तो नाटां इस ताहीं, जिद्दी करके आई है, बोली ना, जाके संभालूंगी मेरी माँ ने। और मेरा बाबू तो कसुत्ता छोह मार रहा था। अरे बीबी क्यों रोण लाग रही, तो आ गई है। हाँ बेटा, ये तो मैं हूँ भी तावली ठीक हो जाऊंगी। रविंद्र बेटा, ये तो थारे संस्कार हैं, जो या कदे स्यामी भी ना बोली। अरे बेरा पाट दी आली, ना तो इतना बुरा करया पाछे तो न्यू सोचे मैं दर्शन भी ना करूँ इसी सासू रांड के ते। मन्ने के बेरा पाटे र, सारी रात नींद कोनी आई। हार के मन्ने ही थारा बेटा धोरा फोन कर लिया, पर इनने एक बार मेरे धोरा फोन नहीं करया। ले घर में के बीते मैं बता तो दूं। मन्ने बूझ ली, माँ ठीक सै के? बैठ जा, बैठ जा। बैठ जा, क्यों? अरे मौसी, इसा एक दिन भी नहीं गया था कि थारी इसने याद नहीं आई हो। न्यू चिंता करी जांदी, ग्राम किस हाल में होगी मेरी सासू, किस हाल में मेरा बाबू होगा। देख लिया, जिद्दे कहा ना घर में दो बहू हो तो मेर नहीं करनी चाहिए। और तन्ने सदा शहर आली की मेर दी, इसका कसूर के है? बस इतना है ना, घाट पड़ रही है, गाम की रहे हो रही। अरे इसमें कम से कम संस्कार तो सै, इसने नू तो बेरा है इज्जत के चीज हो है। सही कहो स्याणा, मैं सारी हाण न्यू सोच्या करदी, वो घणे पीसे कमावै है अर बणी ठणी रहवै है, उसके कारण म्हारी इज्जत हो रही है। पर न्यू ना बेरा था, संस्कार नाम की तो कोई चीज ए कोन्या उसमें। तो पैसा हर एक चीज कोन्या होंदा जिंदगी में। कोई ना बाबू, इब और ना सुणाओ माँ ने। मैं किमे दाल दलिया बणा के ल्याऊँ हूँ, खाया ना होगा किमे। हाँ, बणा दे बेटा।